वही से लेटरिन के पैसा से मिले रहला ना एको कुछ ना हमके कुछो मिलबे ना करे। लेटरिन के पैसा मिलता तो वो आधा ले लेता लो बुझनी आधे मिलता। यो हाल बा हाँ यो हाल बा। साल के अंदर में राशन कार्ड हमार नहीं खे 20 साल में राशनो कार्ड ना बनल। आई हो दादा मन ई हालत बा पंचायत के। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी, रउआ देखतानी भोजपुरिया झकोरा। आज फिर हम पहुंचल बानी सारण जिला के बनियापुर प्रखंड के भीटी साहबुद्दीन पंचायत में और लगातार सच्चाई और हकीकत दिखावे का हमने का प्रयास करतनी सन। 20 साल के विकास कहाँ तक भइल बा, कहाँ तक भइल बा ई सब सामने लौकते न बा। अब अभी तक ले 20 साल के अंदर में राशन कार्ड हमार नहीं खे 20 साल में राशनो कार्ड ना बनल। आई हो दादा मन ई हालत बा पंचायत के। पूछ ली बाबा बानी न सामने तू बोला हम हमार 20 साल के अंदर में राशन कार्ड हमरो नहीं बनल सर। रावरो नहीं के बनल जी ना 20 साल में एगो राशन कार्ड ना बनल। ना कि राशन तेल के राशन कार्ड बाटे कुछ ना सब खत्म बा। खत्म बा। का दिक्कत पर बोल उनके बूढ़ा पेंशन में तो वो कट गयला, इंदिरा आवास मिलते नहीं खे। इंदिरा आवास मिलते नहीं खे, अब बूढ़ा पेंशन कटिए गई, सब स्वाहा हो गई। तो मुखिया जी से ना आपको कहनी है खुश बानी नु हमने के सब कट गई। तो अब के कहे जा काहे ना कहबो कहे डर लगता हमनी के जइबे ना करे ना तो डर तो लगबे करी वहाँ डर तो लगबे करी। देखिए लगातार हमने के दिखाओ तनिसन के जी के जनता जौन बा काफी भयभीत बा स्थानीय जनप्रतिनिधि से। और फिर से बता दी कि भयभीत होके के कारण बा 20 साल से सत्ता में। अब केहू 20 साल से सत्ता में बात तो समझ सकता नहीं कि 5 साल के सत्ता में लोग करोड़पति बन जाता। 20 साल से सत्ता में सच्चाई बात बा। पूरा बिहार के जनता से कहे के चाहता नहीं कि 5 साल के कार्यकाल में जनप्रतिनिधि लोग जीत के करोड़पति बन जाता। फिर ये बात के अंदाजा लगाएं कि जे 20 साल से बा ओकर का स्थिति हुई। डर के कारण इहो एगो बा। चाची का दिक्कत बा? हमरा दिक्कत भाई ये एगो इंदिरा से हमर नहीं आज तक ले पास भइल आई इंदिरा आवास ना पास ना ना हमर बूढ़ा पेंशन पास भइल आज तक ले। का है 60 वर्ष ऊपर ना, हम नहीं 60 वर्ष के नहीं खे भाई। हम 60 वर्ष नहीं के भाई 40 साल के अभी भाई 40 साल के रुआ बनी ना यही से नहीं के बन भाई वही से लेटरिन के पैसा से मिले रहला ना एको कुछ ना हमके कुछो मिलबे ना करे। लेटरिन के पैसा मिलता तो वो आधा ले लेता लो बुझनी आधे मिलता। यो हाल बा हाँ यो हाल बा। आधे ले लेता कच कट का आधे मिलता। का कहता नहीं कार्ड कार्ता ले लेता आधा पैसा आधा पैसा कहता कि दे हमरा के हमार फोटो खींचल आबे ने के आयल फोटो खींचल पैसा ना पास होता तो हमें से 20,000 ले लेता लो 30,000। तो अगर शौचालय के पैसा ना मिली तो घर के बेटी पतो कहाँ शौचालय करे जाई? घर के मान सामान कुछो मिलले नहीं खे आज तक ले बनले नहीं खे लेटरिन बनले नहीं खे हमरा। बेटी पतो सब बाहर जात होई शौचालय करे। पाँच में जोक धके जाला सा जोक धरे पाँच खिल के जाला सा बेटी पतो हमरा तो 3-3 गो बेटी पतो बा और काहे कहीं। अब ये से दुख का कहाई तो रेवा लोग इनके शौचालय बनले नहीं गए तो घर के बेटी पतो कहाँ शौचालय करे जाए? शौचालय खातिर तो हम फार्म आई लो आधार कार्ड सब कुछ ले गए लो फार्म भरलक लो ओकर बाद हमनी के मिलबो ना कहे सब आधार कार्ड भर फार्म खाली भराता खूब लिखाता खूब लिखाता आ मिलत कुछ नहीं के। ये गांव के राम जी हमनी के बारह नहीं ये भर के ले गइलन सब फार्म राम जी संजीव ये लो भर के ले गइलो कहलक लो कि आ जाई 4,000 रुपया 4,000 रुपया ले चाही पैकेट में लोग 4,000 पहले चाही ओकरा बाद देखल जाई। हाँ फार्म सारा भराता तो फार्म जात कहाँ बा? भर के ले गइलो सब फार्म कहाँ जाता ई सब? अब ये लो बतलाई लो कि कहां ले जाके एथी कर लेलक लो। आ कहां पैसा अब चल हमनी जाता? का पानी से यहाँ तो हमनी के फार्म भर देने आई लो तो फार्म भर देने से हाँ हमनी का मिली नु हमनी का मिलते नहीं कि और पंचायत में मिल जाता हमनी के पंचायत में मिलते नहीं। वोट लेबे यहाँ तो का को है अब वोट लेवे यहाँ तो ना घरी उनका के उपाय कइल जाई उपाय होई तब ढंग से। मान ली कि हमनी के कुछ मिलबे ना करता तारा के वोट दे के हमनी के का करे हम सब जी वोटवा वोट दे के का होई जब उनकरे के देला से कोनो हमनी के फायदा लाभ मिलबे ना करी शंभू सिंह के तो काहे वोट दिया शंभू सिंह हमनी खातिर मरतारा सारा हाँ जी सच्चाई भाई सच्चाई बा ठीक बा सच बा सच बात भाई सच बात बा। हमनी का उहे नु अगिला आशा लौकता कि इनका के जिताएम सो तो कुछ काम करे। अच्छा बिहार में पहला चरण के रिजल्ट आइल बा 80% 90% जे जीत रहल 10 साल से जीतता वो फेल बा। नौका लइकवा बाजी मरले बाड़े सब फेल बा हाँ फेल बा लो शंभू सिंह जीतिया फेल हो जाए हाँ। माने कि पहला चरण के परिणाम यदि होई ना हाँ दम भी होई तो देख सकता नहीं का हाल बा। रउआ नौजवान बानी नौजवान लोग परिवर्तन करता। पहला चरण के मतदान के रिजल्ट आइल बा 80% जे जीत रहल उ खत्म बा नायका लोग आइल बा। शंभू जी के जितावल जी काहे शंभू जी के जीता रउआ? शंभू जी के जितावल जी गांव में विकास करतनी शंभू जी उ तो एको दिन देखाऊ ना होइले
के मरल के जियल केहू के आवेला देखे, कोई के देखे ना आवेला। आ शंभू जीतला के बाद विकास ना कइले तब काहे ना करी है विकास? बिना जीतले विकास करता रही, मामूली रुपया खर्चा कैले है सब विकास में। माटी भरे वाले जहे तहे लोग के बटले छठ में 2-2 हाली 3-3 हाली। रउआ तो हमरे ऊपर खिसिया जाता नहीं कि ना विकास करे। ना रउआ ठीक से घींच के ले जाई ना तो हम तो सवाल पूछे तनी कि मान हमार तो अधिकार में पूछल कि अगर वो ना करिए तो फिर रउआ तो खिसिया गनी कि एकदम अब वही बोलबे करनी यही बोले नहीं रहुआ ना तो हमरा डर लग जाता। तो चलिए जी के केहू भावी प्रत्याशी बा वहाँ का चाचा नाम जैसे ही कहिए कि वहाँ के ना करम तब तो यहाँ के खिसिया जाता नहीं कि जितला के पहले करत रहे तो जितला के बाद जरूर करिए। ई जनता के विश्वास बार पूरा विश्वास बा। विश्वास बार बोल हाँ पूरा विश्वास बा। नौजवान लड़का निकल है सब हाँ हाँ बुढ़ पुरानिया लोग ठंडी होता आगे तापी आगी तापी आगे तापी बैठ के ना हमनी के ना वो लोग से तेज हमनी का बानी सब ही। बिल्कुल हाँ बुझनी ना ना जो जीतल बा वो तो अब आगे तापी नु ठंडी के दिन बैठ के हाँ जनता तो हटा दियो हटा दिया वो लोग आगी तापी तो आगे तापी। चलिए लगातार हम बनल बानी सच्चाई हकीकत दिखावे खातिर मजेदार और हमेशा भोजपुरिया झकोरा ग्राउंड रिपोर्ट पर और सच्चाई के निकाले के सच्चाई के उखाड़ के सच्चाई के दिखावे का प्रयास करेला। आज फिर से बता देता नहीं कि हमरा यहाँ सारण जिला के बनियापुर प्रखंड के भिटी साहबुद्दीन पंचायत से। कैमरा के पीछे हमारे सहयोगी अंशु कुमार के साथ धन्यवाद।